এই দেখন্তু ଏଠି କ'ଣ ଚାଲିଛି? ଖାସି ପାଟି ଚାଲିଛି। ଆଉ ଏ ଛୁଆଟା ଖାସି ଗାଏ, ଏ ଛୁଆଟା ଖାସି ଗାଏ। ସେଠି ଶଙ୍ଖ ଚିହ୍ନ ଖାସି ଗାଏ। ମୋ ଭଣଜା ଦେଖ, ଏଇ ଦେଖ ମୁସା ମାରା ଆଡ଼େ ଚା। ଏଇ ତ ଆଉ କିସ ଦରକାର କହ। ହଁ ମୁସା ଭାଇ। यूट्यूब छाड़ा माथा कर पैसे कहीं तू ही मत तु तो खुया बैंक का खजाना। हाँ ये मने पकई देली जी आ गलु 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 तू फसिलु चिकन लेग पीस वर्षा चिकन लेग पीस देखिए आईडी जा खुशी मीठा तो नहीं थिलु ना मीठा पाइनु सेठी बेंग मिस्टी आनते बोली चलिए आसो सेम तो टारगेट होची ना थाम सावना करिला ना से ओडी किटे हेबला 25 टका करला जावे केने बड़ बुडा एक टका ना आदि तो बड़ बड़ कुटलो यार बड़ बड़ साइज ता एटा तो 1.5 लीटर एटा आउडी बड़ होते पेडवानी 2.5 लीटर पेटना जाउन दे दिन से छोरा का गेले तो किते पैसा बुला मुझे जावे जोड़जी राजी 10 टका अरे एपटे चाओ समस्ते आड़े चाओ एपटे समस्ते चाओ वर्षा कमिया लुक हियर एपटे भांजेर तत्का देखा जाउची केने भणजा वर्षा देखुनी इे हैं के भात न भणजा भांजे भात भात मली भात उठी पारुनी खाई उठी पारुनी कोजी खाई उठी जग उठा हबो न कॉफी कड़ न कॉफी कड़ कॉफी कड़ टाड़ा गोटे किस करते जानू कुआ गोटे सिस्टम कर ऊपर दौड़ी देकी ना हाथ बांध देकी टाणते हो देने ठिया हो ना कि सिस्टम करते हो रो खाइते मुझे आउ किस नौ को मुसा हाँ जाइलु मु तो सेपटे जाई से थोड़ी एठी वर्षा किस एटा कि ना का खाई दिए केडी खाइला कहीं पूरा नेंबूटा खाइते हबो हाँ कहीं केने पीता हबो एसिड काटी जीव संगे संगे हाँ बढ़िया लगे एटा खाइबो मांस खाई खाइबो भल लागे ने चिबी दे पूरा चिबी दे कामड़ी खाणी कामड़ी चिबी दे
এইଠିକାର ଆଜି ଆମର ଫିଷ୍ଟ ହେଲା ଖାସି ମାଂସ ମାଲିକ ଖୋଇଲା ସେକେଣ୍ଡ ଆକ୍ତର ମୁଁ କହି ଆସିଛି ଖାସି ମାଂସ ବଲ ସରି ଏଇସବୁ ସବୁ ତ ମୁଁ ଏଇଠି କହିଦିନି ମୁଁ ଲାଭ କିଛି ରହିଲା ଖାସି କହୁଛି ଗୋଟେ ବଏଲର କଥା ବି ମନେ ପକଉଛି ଯାହା ହେଇଛି ହେଇଛି ସେ ତାର ପକେଇଦା ହଁ ସେ ପାକା ଘର ହଁ ପାମ୍ପଡ଼ ନାହିଁ ତ ବଦମାସି କରୁଛ ନା ଦି ଜଣ ଏଠି କାମ ନିଏ କି ଏବେ ଗାଳି ଦେମି କାମ ନିଏ କିଛି ନିଏ ଦେଖ ଏଇନା ଚାଲିଛନ୍ତି ଖାଇବି ହଁ ମୁଁ ରାନ୍ଧାରାନ୍ଧି ମୁଁ କରିବି ଖାଇବି କେନେ କିସ ପାଇଁ ଭାଇ ଦେଖ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ କରୁଛି ସେତେ ମୁଁ ଫାର୍ଷ୍ଟ ଲାଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖି ଜଏନ୍ କରିଦେଇ ଏ ଖାଇବା ବେଳେ ଦେଖୁଛି ନା ପ୍ରୁଫ୍ ଅଛି ମୋ ପାଖରେ ଭିଡ଼ିଓ କରି ହଁ ଭିଡ଼ିଓ ବନେଇଛି ମୁଁ ପିଆଜ କାଟୁଛି ସେଥିରେ ଭିଡ଼ିଓ ବନେଇଛି ପ୍ଲସ୍ ପୁରା ରାନ୍ଧାରାନ୍ଧି ଆଡ଼େ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ବନେଇଥିଲି ଏଠି କେହି ନାହିଁ ଏଠି କେହି ନାହିଁ ଖାଲି ଏ ମଣିଷ ବି ଦେଖାଥିଲାନି ଏଇ ଯେ ଚାଲିଛି ଏ ମଣିଷ ଦେଖାଥିଲାନି ଖାଲି ମୁଇଁ ଆଉ ଭଣଜା ତ ସେ ମଝିରେ ଛାଡ଼ିକି ପଳେଇଗଲା ଫ୍ରେଶ୍ ହେଇକି ପଳେଇଗଲା